मोर जनम ला मोर जनम ला सफल कर दे राजा राम। ये दुनिया के पालनहार। तोर कृपा बर आत्मा खिल गे, तोर कृपा बर आत्मा खिल गे, हो जा पाले पार। प्रेम से बोल राजा रामचंद्र के जय। लइकापन ल खेल गवाए जवानी म रंग बाटे। लइकापन ल खेल गवाए जवानी म रंग बाटे। जाओ तक तोर आगे बुरा बदल, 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 कांपे रे खटिया म सुते बुढ़वा बांसुरी बजाए, खटिया म सुते बबा ला बांसुरी बजाए। लइकापन ल खेल गवाए जवानी म रंग बाटे। लइकापन ल खेल गवाए जवानी म रंग बाटे। जाओ तक तोर आगे बुरा बदल, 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 कांपे रे खटिया म सुते बुढ़वा बांसुरी बजाए, खटिया म सुते बबा ला बांसुरी बजाए। सरहा पटवा कस सादा सादा, चूंदी ह हो जाही रे। अरे हाथ गोड़ नइ चलही तब, अरे हाथ गोड़ नइ चलही तब, कनिहा हर नवजात। अरे घर के नारी तोर प्राण प्यारी, अरे घर के नारी तोर प्राण प्यारी, गौकिन दौलहर अटियाही हो। खटिया म सुते बुढ़वा बांसुरी बजाए, खटिया म सुते बबा ला बांसुरी बजाए। लइकापन ल खेल गवाए जवानी म रंग बाटे, लइकापन ल खेल गवाए जवानी म रंग बाटे। जाओ तक तोर आगे बुढ़ापा बदल, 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 कांपे रे। खटिया म सुते बुढ़वा बांसुरी बजाए, खटिया म सुते बबा ला बांसुरी बजाए। कान भर गिरदी के अउ दांत हर झर जाही रे। बेटा बहू तोर पोसे परेवना, अरे बेटा बहू तोर पोसे परेवना, बिना बताए उड़ जाही। अरे जम्मो शरीर पड़ जाही वो पिवरा। अरे जम्मो शरीर पड़ जाही भैया पिवरा। अरे कोयला पानी कहाँ पाबे रे खटिया म। खटिया मा सुते बुढ़वा बांसुरी बजा रे, खटिया मा सुते बबा गा बांसुरी बजा रे। प्रेम से बोल भरत प्रिय रामचंद्र के जय। भगवान राम के जन्म के कई कारण, जइसने भक्त मन बुलाथे, उसने भगवान हा आ जाथे ना। सिर्फ बुलाना चाहिए, अउ ईश्वर ला जब बुलाथे, वो भगवान कई ठन रूप में आ जाथे। अउ कब आथे? जब भगवान ला विश्वास होथे त, इंसान ला विश्वास होथे त। भगवान आए बर तैयारी हे। अउ जबे बलाए, अउ लइका बलाए, सियान मन आए, कोनो ह बुलाए, बुलाबे त भगवान आथे। एक बार सत्य घटना हरे। अउ जगन्नाथपुरी महूं चल दे रहेंव। अउ जगन्नाथपुरी में, अउ लहरा में नहाना हे कि मैं एकदम नहात हंव, 3 घंटा नहाय रहेंव। आखिरी के बेर एक बार चल तो रे, थोड़ा दूरिहा ल जाबो कि नहीं, चल दे। वो गए में वापस आए के हिम्मत ही नहीं होइस। बोल लखन सिया रामचंद्र की जय। वो अंदर लेगे, जेमन जगन्नाथपुरी गे होही ना, ते जानत हो, वो लहरा इतना अंदर लेगे गा, अब मोर आए के हिम्मत ही नहीं होइस। हाँ, अब कइसे होही? तब मैं भी कल जान रहे, हे भगवान, मोर दाई ददा के एक झन मिही लइका आंव, अब ओकर का होही भगवान? एक तो कभू घूमे नइ आए रहेंव, अउ आगे में जगन्नाथपुरी 3-3 घंटा नहाए हंव, कुछु नइ होय। अब का होही? हे जगन्नाथ भगवान, मेरी रक्षा करना प्रभु, काबर मैं नइ रहूं त मोर दाई ददा का होही, बस अतकीच केहेंव। अउ भगवान जगन्नाथ के जइसे नाम लेंव ना, तो सत्य बात हे, कहां से पनडुब्बी मन आइस ना, मैं खुद नइ जानंव। मैं बस डूबने वाला रहेंव, एकदम सत्य घटना भाई, कोई हंसी मजाक नहीं। आज से 5 साल पहिली अगर वो पनडुब्बी वाला मन नइ रहतिस, त एकरा में हा रामायण पढ़े बर नइ आतेंव। बोल लखन सिया रामचंद्र के जय। माने ईश्वर ला एकदम, मेरा मुझ में कुछ नहीं, जो कुछ है बस तोर, और तेरा तुझको सौंप के क्या लागत है मोर। एकदम प्रमाणित के साथ। अइसने दूसरा प्रमाण कब मिलिस? अभी कोविड चलिस, कोविड-19, 2020। मोर पिताजी ला ब्लैक फंगस हो गिस, जे छत्तीसगढ़ में दुए झन ला होइस, एक रायगढ़ के ला, अउ एक दूसरा मोर पिताजी। ब्लैक फंगस, जेकर बचे के 101% भी चांस नहीं होता, 1% भी नहीं। हाँ, मृत्यु कगार में रहिस। अब इतना समस्या रहा है, अब मैं हेल्थ डिपार्टमेंट के बाबू हूँ, बता देता हूँ आपको, ठीक है, स्वास्थ्य विभाग कर्मचारी हूँ। रामायण के लिए समय निकालथों नहीं, भगवान समय निकाल देथे। बोल लखन सिया रामचंद्र के जय। तब न छुट्टी लेवत बने, ओ समय न ड्यूटी में न छुट्टी दे, जेमन सरकारी कर्मचारी होथे, मन जानत हो। जे समय कोविड चलत रहिस ना, ते समय छुट्टी नहीं मिली। अब मैं एक झन मोर बाप, घर में कोई परिवार नहीं हे, ओती माँ ल घलो कोविड हो गे रहा, ओला भर्ती कराए रहा, एती मोर पिताजी ल हो गे रहा है, तब ब्लैक। अब समस्या ये रहा है, ओला वेंटिलेटर में ले जाना रहा है, तो वहां कोई आईसीयू खाली च नहीं। अब कैसे किया जाए? हाँ, ले दे के एक ठन ये मिलिस, वहाँ बिरगांव में लटपट। अब कम से कम रक्त तो ले लेगा, वो पार देखबो। हाँ। वो डॉक्टर कथे, "नहीं भैया, ये 4-5 दिन के साथी रे भाई, अब हो सकथे ते रात कुन घलो निपट जाइए।" ए दादा, ते कइसे गोठियाथस डॉक्टर? मोर पिताजी हे, अउ कइसे अइसना निपट जही कथस? अइसना नइ हो सके कि। देख भाई, सत्य ला तो छुपाए नइ जा सके, मैं तोला बतात हंव, अइसे कहिस। ले चल ठीक, एक काम कर, तैं इलाज शुरू कर, है ना? कतका पइसा लागही तेला छोड़, मैं हा काबर जतका चीज कमाए हे, तुही कमाए हे, मैं थोड़े कमाए हंव भाई, है ना? बाप के चीज हे, पूरा खेत बार सब ला बेच दो, लेकिन ओला इलाज कराओ। अउ हनुमान जी महाराज के आप ला बता देथंव, रायपुर के सिद्धार्थ चौक में एक सिद्धेश्वर हनुमान जी महाराज, मैं ओ डॉक्टर कर छोड़ेंव अउ सीधा मोर गाड़ी लेके मैं सीधा सीधा हनुमान जी कर गेंव। अउ हनुमान जी कर गेंव अउ दू ठन नरियर चढ़ाथे, ठीक, दो नरियर। अब मैं चढ़ा देंव अउ हनुमान जी, हे हनुमान जी महाराज, अब तिही जान, हो सकथे ओकर चिट्ठी नइ चिराय होही, अगर बचाय के होही भगवान त बचा दे, मैं जियत भर तोर नाम ल लिहूं, अइसे तो मोर कर कुछ नइ हे भगवान, पर सिर्फ आशा लेके दास श्री राम तोर करा हे, रक्षा करना प्रभु। एकदम मन से पूरा समय 12 घंटा उही कर बइठे रहेंव। अउ कुछ समय बाद मोर कर उही कर फोन आइस डॉक्टर के, अउ डॉक्टर के फोन आइस, कहिस के मोर कान खड़ा हो गे। मने डॉक्टर के फोन आना सोच ले, ठीक हे, मने मैं सोचेंव कि ओकर लाश ल देखे बर आगे हो भगवान, गए निपट। अब बिल्कुल मदहोश हो गेंव, अउ जइसे गेंव तो डॉक्टर मोर आइस, अब मैं डॉक्टर ल देखेंव तो डॉक्टर हंसत हुए मोर पीठ ल थपथपाइस कि भाई, ये कइसे विचित्रता हे, कइसे, का विचित्रता? तो जेला सोनोग्राफी करा के मैं ब्लैक फंगस लाए रहेंव, ओकर पूरा के पूरा ब्लैक फंगस ही खतम हो गे हे, पूरा निगेटिव आ गे हे। प्रेम से बोलो राजा रामचंद्र के जय। अब मोर पिताजी आज बढ़िया से हंसते खेलते मोर परिवार में पुनः अपन नातिन खेलवात हे। बोले राजा रामचंद्र के जय। ये का हे? ये सिर्फ भक्ति हे। मैं नइ कहंव, मैं बहुत बड़े भक्त हंव, पर ये जानथंव मैं, ठीक, मने ईश्वर के ऊपर अपन विश्वास करे। आज देखत हो नहीं, हिंदू धर्म ला भड़काए बर कोशिश करत हे कई ईसाई मन। तुंहर भगवान कई ठन हे रे, वो का इलाज करही, का तुंहर रक्षा करही? हमर ईसाई धर्म में धर्म परिवर्तन करत हे, धर्मांतर करत हे। मैं बता देना चाहत हंव, जतका हिंदू बइठे हो तेला, अरे तुझ में खेले गौतम गांधी, कृष्ण राम बलराम, अब मेरे देश के माटी तुझको सौ सौ बार प्रणाम। अरे जहां गौतम गांधी, कृष्ण राम बलराम खेले हे, जे हमर छत्तीसगढ़ के भुइयां, माँ कौशल्या के भुइयां हे। माता कौशल्या का हरे? हमर दीदी हरे। तो ओकर बेटा का हरे? हमर मन के भांचा हे। पूरा विश्व ल छान के देख ले बहिनी, पूरा विश्व में पाकिस्तान ला पाकिस्तान माता नइ कहय, जापान ला जापान माता नइ कहय, इंग्लैंड ला इंग्लैंड माता नइ कहय, पर विश्व वंदनी हमर भारत ला, जहाँ डाल डाल पर सोने की चिड़िया करती है बसेरा, वो भारत देश है मेरा, वो भारत देश है मेरा। जहाँ सबसे पहले सूरज आकर डाले अपना डेरा, वो भारत देश है मेरा, वो भारत देश है मेरा। ये पूरा हमर भारत देश हे। भारत माता कथे, एक बार प्यार से बोलो, बोले भारत माता की जय। बोलो न वो टेटकू बुधारी हो, अच्छा से बोल घलो नहीं सको। बोले भारत माता की। अरे अतना खुशी लगथे, हमन कोन हरन जानथा? छत्तीसगढ़िया। अच्छा जोर से, छत्तीसगढ़िया काबर कथे? पंजाब ला पंजाब महतारी नहीं कहय, आंध्र प्रदेश ला आंध्र प्रदेश माता नहीं कहय, मध्य प्रदेश ला मध्य प्रदेश महतारी नहीं कहय, पर हमर छत्तीसगढ़ ला सोहे बिंदिया डोंगरी पहाड़, बिंदिया सही आते डोंगरी पहाड़, चंदा सूरज बदे तोर नैना, अचरा तोरे गवावे पुरवैया। बार दिल से कहना पड़ेगा, बोले छत्तीसगढ़ महतारी की। कतका सुंदर हे हमर छत्तीसगढ़ में, ओकरे सेती भांचा मन के का करथे? पाँव परथे। काबर? कौशल्या माता हमर दीदी आय, ओकर लइका राम कोन ए? बोले भांचा। तभे तो पहिली लइका भांचा मन ला भांचा राम के पाँव परथे। कइसे गा? गोलन के। उत्तर प्रदेश में जाबे ना, भांचा मन ला चाय दे देथे। हाँ, मोर संग दोस्त हे त जानत हँव। कस रे, तुमन कइसे करथव? हाँ, मन उसना नहीं भैया, भांचा रटा देथन, भांची मन ला पीट देथन। अउ हमर इहाँ छत्तीसगढ़ में भांचा मन के तोर चरण धोके पी लेतेंव, तोर चरण धोके पी लेतेंव, कभू दरस मोला दे दे। ओ भांचा, मया लागे ना। ओ भांचा, मया लागे ना। ओ भांचा, मया लागे ना।